नमस्कार प्रणाम और लोगों छोट भाई डीजे मंजीत। जितना भी पावर स्टार पवन सिंह जी के फैन बा सारे लोग के से निवेदन बा कि ज़्यादा से ज़्यादा रोल होंगे वीडियो को शेयर करी लूँगा कि महेशवा के लगे पहुँचू। अब विमलेश यादव बा एगो माधर चौध ओकर लगे पहुँचू। ये दोनों माधर चौध के औलाद संग लगे पहुँचे के चाहिए। पवन भैया लाइव आयर नहीं है, ठीक बा। पवन भैया एक खातिर लाइव आयर नहीं है कि पवन भैया होली बीत गई बा तो अभी होली वाला गाना फलाना फरार होली ट्रेंडिंग में चलता है 1 नंबर पर, वो खातिर भैया लाइव आयर नहीं है। ई बाटे महेशवा बहन चोत ये हरदम टिप्पणी करला तो केहू आदमी एथिए नु ह और के बेर बेर वो टॉर्चर करम तो कुछ ना कुछ तो बोलबे करी कबो। ई बेर बेर टॉर्चर करेला भैया के, भैया आयर नहीं लाइव वहाँ का इशारा कहीं नहीं ओकरा और फैन ये तुरंत लाइव आई लो पियकर से ओकर कौन चीज बोल था। अरे बहन चो ते अपना बाप से पूछिए न, हम जहाँ के हैं बैकुंठपुर दिगवा दिघोली गोपालगंज जिला से गाँव लू आवत रहे दिगवा दिघोली मैं खाली पूछ लिए खेसारी से दिगवा दिघोली में गाँव लू आवत लन खेसारी पूछिए खाली। कहते रंडी के औलाद महेश बते हम समझेंगे हो सुहास में रहो बेटा 9 गो मारम गोली न सर पूरा खानदान था लागे लगी माधर चोत ऐसे तोर माई भाग करे कोनो के संगे दोसर कोनो के संगे तो यही रहनुमा के चलते वो पछता तली तोरा के पैदा करके तोर माई माधर चोत रंडी के औलाद माधर चोत। एक बाद बहन चो तो कौन भी आप कॉपी बना दल लोग तो तना माई की एक बाद बुझ लियो लोग और लाई चालू हुआ बहन चो तो वो लोग अभी मिले से या तो घुस जाम सीधे सरो वहीं में बुझ लियो। अभी तारा बात बुझा तो नहीं खे पवन सिंह फैन से टकराते रहो सरो कुत्ता के लिहल सरवा दोनों को दोनों सरवा कुत्ता के लिहल वहाँ से बहन चोत महेशवा भी मिले सवा माधर चोत। पवन भैया कौन खराब बोलनी है रे बहन चोत। पवन भैया गाना जब ट्रेंडिंग में आयल भोजपुरी होली सॉन्ग तो तोरा बाप के गाना सब खेसारी के भाग गल कहाँ तू कहाँ गल लंड रहे के वो ट्रेंडिंग में 6 गो ट्रेंडिंग में रहे लंड रहे। पवन भैया गाना होते होते ट्रेंडिंग में सब मऊआ के भाग गल ट्रेंडिंग से गाना कहाँ तू पावर एकरा कहला पावर स्टार पवन सिंह के होली बीत गल तब वो होली गाना ट्रेंडिंग में बा। ठीक बा भाई और लाई जारी रही ठीक बा वीडियो तने शेयर होकर दबा के कल से कंटिन्यू वीडियो है दिन भर में 3 गो लव यू भाई।